तो भाई ये पूछ रहे थे तम अक बेबे के मैं दिखाया तो हाथ ना तो के लेके आई अपनी बेबे के तै। तो भाई वो ये दिखाऊँ हूँ आज आली वीडियो में के लेके आई। भाई दो ही रात गई थी, दो रात जिसा जावै आदमी उसा ए मिल लिया करे। तो भाई देखो ले दे तो कुछ नहीं होता भाई। अच्छा एक दो दिन जो कि हांडाए फिराए, जी लाग गया बढ़िया सा। तो चलो दिखा दूँ भाई के के लेके आए थे। तो तीन सूट दिए भाई उसने, ये देख लो। ये वाला सूट तो भाई वा अपना लेकर आ रही थी, वा पहला ए धर रही थी यो, तो घर ते दिया था उसने। और दो सूट जो वा मैंने दवा कर लेकर आई थी, ये देखो। ये पूरे में आगे फ्रंट में या इसी कढ़ाई सी इसमें देख लो, और नीचे या जोड़ी पे इसका सूट का सूट है भाई ये, या सलवार है। और इसकी जो सूट मैं ले कभी नहीं आती भाई, मन्ने इसकी चुन्नी घणी बढ़िया लगी है। देखो इसकी चुन्नी, मन्ने इसकी चुन्नी बहुत पसंद आई, तो मैं कहा चल मैं सिलवा लूंगी। और कलर भी बढ़िया है वैसे इसका। और एक ये सूट है, देख लो। शरारत मत कर। ये भाई इसके गल गल पे है काम। ये देख लो, गल कितना सुथरा है इसका। और ये भी जो कि सूट का सूट है भाई, सूट का ही सूट है। और ये उसके ऊपर चुन्नी है, ये वाली। ये देख लो इसकी चुन्नी, स्टोल टाइप सी भी और डिजाइन। ये चुन्नी ऑरेंज और पिंक कलर से में है। और एक ये सूट है, देख लो। ये तो बल्कि ने मैं और एक दो दिन रुक जाती तो वा सिलवा ए देती इसने तो। ये देखो, रियोन का कपड़ा है, कसूता मस्त सूट है भाई। गर्मी में रियोन का कपड़े की कोई होड़ नहीं। मैं तो कोसा भी कपड़ा, चाहे बेशक ये कट पट जावे, पर एक सीजन भी चाल जावे ना, बहुत बढ़िया। और वही का तो कुर्ती टाइप सा भी देख लो, गल बन रहा है इसका। या कढ़ाई सी इसके ऊपर दो फूल हैं, ये देख लो। दो फूल। और नीचे जोड़िया पे भी या पाइपिंग सी लग रही है इसकी। और प्लेन सलवार है इस पे, और या चुन्नी इस पे, क्रोशिये की लेस है चुन्नी पे। तो भाई मैं ना इब दवाई लेके आई थी, और जा करके ना फिर मखा चल पहला व्लॉग इबे बनाना स्टार्ट करा था मैंने, कुछ थोड़ा काल का बन रहा था। तो भाई घणखरे कह के और अभी बीमार हूँ तो दो चार दिन तो मेरा बढ़िया आराम है, वो हो गया था मेरा, सर्द गर्म सी बिगड़ रही है, और उसते ना सारी नसा में मेरा कई साल तै है। तो वो देसी है जो नाड़िया वैद है, तो उससे पहले दवाई लेके आकर बहनी चुंगी पैक है। और सर्द गर्म बिगड़ के मेरी सारी नस है ना, जो नसा में सारी में तनाव सा हो रहा, खिंचाव हो रहा है सारी नसा, मतलब नू मैं हाथ भी बंद करती ना जब भी, मतलब पाँ इतने करड़े, हाथ पाँ की नस इतनी करड़ी दुख्या करती मेरी, मतलब मैं थोड़ा सा काम करती ना जब भी इतनी भूंडी भड़क लाग जाया करती मेरे पाया में। तो जा करके भाई वो तो भाई 5 दिन हमने लगता हो गए जानते बड़े, 5 दिन हो गए। मैं काम कुम करके क्या बताया 9 बजे 10 बजे चले जा, हर नजीक का 10-15 मिनट में आ लेवे हैं। और थेरेपी लागे है वो, वे ने फिजियोथेरेपी के हैं, कुछ इसी थेरेपी वे हैं, मसाज सी होया करो उनते, तो वो लागण लाग रही है, फिर दवाई स्टार्ट होगी। तो ये चप्पल देख लो भाई मेरी, ये चप्पल दवाई थी मेरी। चप्पल भाई बहुत सुथरी, मन्ने बहुत बढ़िया लगी ये चप्पल। उसी है कति हल्का सा, इनमें वजन कोनी कति भी। 6 नंबर की आवे मेरा। फोन में ओली दिक्कत नहीं। देख लो। तो भाई बस यो ही सामान था। किसा लगे सारी चीज बताइयो, और जोन सी बनी बढ़िया लगी वा कमेंट में जरूर बता के जाया करो। तो भाई वो मैंने पहले बनाई थी वीडियो, और या है कल रात तै जो है वार हो रही थी भाई, टाइम हो रहा था मेरे ख्याल तै 10:30, 11 का टाइम हो रहा था, और 10 तो दाऊ बज रहे थे, पक्का कन्फर्म याद कोनी मेरे। तो यो मेरे ध्यान आई दूध थोड़ा था, तो मैं बालकां खातर दही जमाण लाग रही थी, तो मैंने यो लोटे में गरम करके दूध और इस्से में जमा दी थी दही। और भाई कल मतलब काल तो इतनी गर्मी हो रही थी, कती न्यू जो आखर का है ना, वा बेरा ना कौन सी हवा चलण लगी, वा परवाह पे छुआ होया, परवाह बालो शायद, तो उसमें बेरा हवा लागे जागी, पसीने आए रहेंगे, पसीने सूखे कोनी ना, उसमें न्यू फील हो कि भाई पंखा चल रहा है, हवा लागे कि नहीं, कसूती गर्मी हो या। अर भाई यार बालक सोण लाग रहे थे, अर मैं गैल गैल चला रही थी चाकी, चून खत्म हो रहा था। पूरा दिन तै जो कि भाई मैंने कपड़े धोए, मशीन ठाडी भरी थी, मेरे ख्याल तै एक हफ्ते सारे के कपड़े हो रहे थे, बेड की दो तीन चादर चूदर थी सारी, वे मैंने धोई। और फिर रात ने मखा चल आज का दिन तो खराब होना है, फिर मखा ऊँ भी रात ने दिन में हो जाए घणी गर्मी और घाम, शाम ती या घाम रह भाई बगड़ में। और फिर मखा गैल गैल चून पीस दिया रात ने मैंने, और फिर ये गैल गैल मखा बाहर चाकी चालण लाग रही थी दही जाई जमा के मैं, और याड़े मखा चल बालकां के लत्त्यां की गैल गैल ही मैं तह करके धरण लाग रही हूँ। तो भी व्लॉग ने पूरा देख्या करो और बढ़िया लगे तो लाइक करया करो, ठीक है, लाइक करना भूल जाओ देखते देखते। और जो चैनल पर नए आवे वो चैनल ने सब्सक्राइब जरूर कर जाया करो भाई। तो ये हैं जो लाइलॉन के उसे कपड़े हैं जो बालकां के भी इनके बिना प्रेस किए हैं, तो इनका प्रेस कोनी हो, जो बालकां के कपड़े इनकी मैं तह लगा लगा के धर दूंगी सारा ने। और फिर बचेंगे जो मेरे प्रेस के, एक गैल गैल भी चून भी हटाना पड़ा, चाकी संभालन चली गई थी मैं बाहर। और जो प्रेस के कपड़े बच रहे ना, वे मेरे सूट है, पाँच छः सूट हैं, तो वे मैंने तह कर करके ना, धोन ते तह कर कर धर रखे हैं, क्योंकि न्यू के न्यू न कट्ठे गेर दूंगी ना, तो वे सलवार तो इसी हो जाएंगी, मतलब उनका जो 10 मिनट लागेगी ना प्रेस करन की, उड़े 20 मिनट लागेंगी उनके, इतनी भूंडी सलवट पड़ जाएंगी कपड़ा में। तो उनकी मैंने न्यू की न्यू मोटी मोटी तह कर, कोले हैं जो 16 इंच जुखर भी हैं, उनकी मैंने न्यू की न्यू तह करके और बाहर कुर्सी पे धर रखे हैं। कल दिन में टाइम लिकाड़ के, दिन में नहीं हुई तो कल रात ने भी गैल गैल प्रेस करूंगी। अलकस कर जाऊं तो फिर हो जाए घणे कपड़े, और गैल गैल प्रेस कर दूँ ना तो फिर जहन्नम है ना। तो ये देख लो भाई, लाग रही हूँ याड़े गैल गैल ही निपटान और बालक लाग रहे हैं सोन। और फिर भाई दिन का हो जाएगा घणी है रूटीन, तो रात ने मेरी आदत सी है सर भी बांधन की। अरे एक बोले भाई, अगर बेबे काल तो सर दुखत है भाई, नू मान लो सर दुखत है के मतलब आदमी बीमार भी हो, बीमारी भी हो, तो वो काम करना छोड़ दे या फिर कितना आना जाना छोड़ दे। कई बार भाई अपने जो कि है सब क्या की गल समझौता करना पड़ा है, क्योंकि घरा पड़े पड़े तभी कितना खाने नहीं आओगा। कई बार भाई बीमार होते होते भी गोली दवाई लेकर सोचा है कि यो काम तो करना है तो करना ही है ना, सोचा ना इस बात ने। तो याड़े यो फिर रात ने मैंने दो तसले चून के पीसे थे, छोटी तसली थी, एक बड़ा तसला था, और फिर भी गेहूं बच गए थे। रात ने मैंने बंद कर दी थी, डम लाइट हो रही थी, गर्मी में भाई लोड पड़ जाए लाइट पे। ते ये तड़के जो बच रहे थे ना गेहूं, वे घाल के मैंने कट्टे पे चला दी चाकी, क्योंकि मखा ये धरे रहेंगे, थोड़े से बच रहे हैं। तो या मैंने मखा इतने और काम करूंगी, ये और पिस जाएंगे। और जो रात का पस्या धरया था ना, वो हो रहा सीला, सीला होए पाछा घाल्या करो भी टंकी में चून ने, ना तो उनमें वो हो जाएगी पेड़ाई, थोड़ी सी तावड़ी हो जाए, ताता चून का नू बंद होए पीछे। तो वो देखा जब मैंने वो चून हो रहा था सीला, और उसने घाल दूंगी मैं गैल गैल टंकी में। तो याड़े या मैंने कर दी है भाई चाकी चालू, क्योंकि भाई रात ने ही लाइट ना कम देण लागे, काट भी ले हैं भाई, तारा पे भी वो लोड पड़ा, गर्मी कितनी है कि तब इनमें भी फॉल्ट फूल्ट हो जा लाइट में भी। तो याड़े मैंने चाकी चला के छोड़ दी है, मखा गैल गैल काम भी होया जाएगा और मखा वो हो जाएगा और भी काम निमट जाएगा। तो ये देख लो, ये जो तसले ये मैंने पीसे थे सान ने, रात ने सोत के पीस, उनती आना पीस के सोई थी और भीतर धर के मां भी साए मौसम भी इन दिना में खराब हो जाना, मां रात ने आंधी बूंद आ गई ना तो यो वो हो जाएगा, मखा सारा के तो उड्डा जागा ना, फिर मां भीजा जागा। तो मैंने भीतर धर के न और जब सोई थी इसने मैं, जिस दिन मैंने चून चान पीसना उस दिन मैं रोटी साग तावली बना लिया करूँ। और फिर भी भाई नू है भैंस भूस खुले पीछे इतने उड़ फिर बगड़ में कोई ना रहता ना, तो आराम तो अपना एकली पीसना करके ना, और जब मां दाऊ डाल पिस जावे चून चान। तो यो सारा मैंने याड़ा घाल दिया है। और फिर बस यो घाले घुले पाछे अपने नहा नू कने फिर एक बार डॉक्टर को आए थे और फिर आए पीछे रोटी राटी बनाई थी। वो मोटा मोटा काम करके जाया करूँ भाई, जुखर तै कासण कुसण दोगी, झाड़ू काढ़ के चून चान बे के धर के जब जाया करूँ, क्योंकि भाई नू है डॉक्टर के जानते भीड़ भी पा जा कई बार। हूँ तो भाई जो करता है वे है ना थेरेपी वाले हैं, उनके थोड़ा जल्दी ये नंबर आ जावे है। तो फिर भी भाई टाइम तो लग जा है, जाए पीछे आए पीछे फिर इतना काम खंडा दिखे ना, तो वो हो जाए फिर। याड़े यो मैंने घाल दिया है बात करते करते चून, और एक दो काम और बच रहा है, उसकी और मखा क्लिप ले लेवें साथ साथ में, और फिर मखा अगले दिन का दिखावेंगे जो है वीडियो में बन रहा व्लॉग में। तो याड़े यो हम गोबर घालण लाग रहे थे, तो याड़े मैं थोड़ी सी छो में हो रही थी, देख लो। क्योंकि बस होए जा के या बार कुछ इसी बात हो जाए। तो याड़े वॉइस म्यूट थी, तो मैं याड़े घालण लाग रही थी गोबर, और तीन हेल था भी गोबर, घणा नहीं था, क्योंकि इब रात ने रेत में बंधे ना भैंस, आड़े ना बंधती यार, जे रात ने आड़े बंधण लाग जाएंगी जब घणा हो जावेगा। तो उड़े रेत में बांधे वाले सिले में, सिले रेत में भैंस आराम ते बैठी रहे पूरी रात। तो याड़े यो हमने घाल दिया। इब तो चमासा पीछे गोबर पथेगा, चमासा 2-3 महीने गोबर का कसूता ही काम रहेगा, मतलब इतना गोबर कर दिया करेंगी भैंस। अभी जब कोहड़ा सा लगेगा ना, जब और भी भूंडा काम हो जावे, डांगरा के भरोटे ल्याण में भी चमासा में दिक्कत और गोबर की भी, मतलब कि इतनी दिक्कत हो जाए इस टाइम। और इतनी गर्मी में और जाडा में इतनी दिक्कत ना होती जितनी इसमें हो जाए, चमासे में खराब माटी हो भैंसा आले काम में। तो भाई याड़े मैंने बात करते करते घाल दिया था गोबर, और देख लो ढाई एक हेल गोबर होया था, तो ये सारा हमने घाल दिया था। तो भी आज का व्लॉग याड़े ती ए था, किसा लाग्या बताइयो, भी बढ़िया लाग्या तो कमेंट छोड़ जाया करो और लाइक कर जाया करो, जो नए आवे वो सब्सक्राइब कर जाया करो। राम राम।